ससुरा भाई कहाँ गई रे ससुरा सपना बना नहीं है का हो पूरा सपनों में रहता नहीं हम तो नीचे गिर जाता नहीं कहाँ बा तराज रखला भैंस गोरू गोरू सब लेके चल गिला सका तनी के पते नहीं के एको खूंटा पे भैंस लोकते नहीं खिसल कहाँ बैल रे चल तनी अगर तनी खैनी वैनी खा ले तो सब देखल जाई अरे हवा पर डाली के चढ़िया बाबू इजी बने का आराम से जाए के पूरी कहाँ गई बा तो बताओ हम सोच के नहीं का जन कम नींद लाग गई आई बारू खोज ये कौन ससुर लुका के जाता है धीरे धीरे कौन अरे ओने कहाँ हम हो बाबू कहाँ गए रहे गोरा इंसानी बाजारिया में अब जान तनी की भैंस लेके गइल बड़े है ना तो भाई तो इधर अन्न बिया कहाँ का काटा रहो है ना तो ना दूरा ले बोला ना कहाँ गए रहा बाजारिया में गोरा नहीं आता तेरी नहीं बो ना हम जानते तुम्हारे लगबो कहाँ है कैसा है सुन आवे के परी हमारे का तो बोला कौन काम बा सुन है ने अरे बोला ना जातो नहीं कहीं गैया के गोट दिए तो उन्हें से लिया के नाडा पर बांध दे कबे ले कहाँ गए रहे गाय कहाँ गाड़ी तन का जाने कहाँ ले गिल बेटा रहे ते है नु बगीचा में भाई सब बगीचा में कलर रही चरावे ले जाके तो बगीचा में कहाँ ले जाके बांध ले अरे वो ये चल लिया सरा बाड़ी से जाता नहीं पहले गोट दी कहाँ गए रहे सुन दे बोला जो बटी है रोह जे बुझाता हमारे आवे के पड़ी रे तो तू रोने कहाँ जाता रे गोटे नहीं डाले घर डालता रहे ना का हो ए हीरा सुन है ने का हो और क्या खइले बड़ो ये लाल परी हो बोला का खइले वो लाल परी हो लाल परी का काला रे पान खइले बड़े कह तेरे लाल परी पान ना हो ना हो ना सुधर जीवे कि ना सुधर जीवे कि ना सुधर जीवे हैं रे ससुरा आई पान खइले बड़े कह तेरे कि लाल पान हो लॉलीपॉप हो ए बाबू सुधर जीवे कि ना तू हमारे को बुरबक बना होते रहे देख तो लाल नहीं तलवा कि ना का अरे लाल परी है बाबूजी लाल माई हो माई तरह लाल परी न हो लाल परी हो हमारे के चुतिया बना होते रे का हो हैं का हो तो चल लइकन के खाए वाला हटो खाए वाला हो अतर किडनी सर जी तो हम का करब हैं नशा वाला ना नशा ना करे लई नशा ना करेला ना माई हो माई बाबू हो सब अरे भाई हो अब ना नशा मार रहा है लो अरे लइकन इजा काट रहा हो चल अरे बाबू हो ई का हो अरे चल है ना अरे इजा काट रहा हो बुढ़ा सुधार दे अरे छोड़ो ना अरे बाबू अब ना करो अब ना कान धर रहा नहीं अच्छा अब ना रहो काम धर रहा नहीं हो कुछ ना करो अरे छोड़ो ना कुछ ना करो छोड़ा हो रह जो छोड़ा ना अब ना करो अब ना खाई मैं ठुका टन लो अब ना खाई पाई हो माई तो अब ना खाई हो साहब की कमाटी भइल बड़ो हैं अरे अब ना खाई हो अरे बाबू बार हम सहकल छोड़ा दे अरे छोड़ा हो आई हो माई भइल बड़ा आई हो माई आई हो माई हैं अरे बाबू अब ना हो हैं अरे अब ना हो बाबू
अब ना खाइब अब ना खाइब खाइबे। कान धर त ना खाइब खइबे और ना ना हैं? अब ना खाइब अरे खइबा भैया अब ना बाबू ए भैया अब ना खाइब आज जोड़ तनी बाबू अब कैसा ना लगता अरे खइबा भैया हैं? ना खइबा अब ना खाइब मर जीव त के दवाई करे ना मरब हैं? का अब ना खाइब कान धर तनी हम घरी बाबू अब ना खाइब ई क्या कहला ई का बोलता रे आई हो भाई आई हो भाई अब ना खाइब गोड़ पकड़ रे बाबू अब ना खाइब सर जी त के दवाई करे अब ना खाइब पैसा बाहर अब ना खाइब अब ना खाइब मैं भैंसियो घर ये बेच दे त दवाई ना है ससुर ता अब ना मैं घर खाइब ये बेच दे तब अब ना खाइब कान हाथ आई हो भाई उठ उठ आई हो भाई उठ अब ना खाइब अब ना खाइब अब ना खाइब आई हो भाई आई हो भाई ना अब ना खाइब अब ना खाइब है खइबे सारा गोड़ा पे गिरत नहीं अब ना खाइब मन जीवे कि ना आई हो भाई मन जीवे कि ना अब ना खाइब मन जीवे कि ना मन जीवे अब ना खाइब अब ना खाइब कान दर करी हैं ना अब ना खाइब आई हो भाई हैं मन जीवे कि ना अब ना खाइब आई हो भाई अब ना खाइब अब ना खाइब हैं अब ना खाइब खइबे ना पैसा कहाँ ले रे अब ना खाइब पैसा कहाँ ले अब आई अब नहीं खाएंगे हैं अब नहीं खाएंगे अंग्रेजी बोलने लगल अब ना खाइब ससुर हैं ना खाइब ना खइबे नु ना अब बिल्कुल ना खाइब तहार क्रिया खाता नहीं अब ना खाइब ससुर हमार क्रिया खतर तबे ले जल्दी मुंह बोल अब ना खाइब का कल है रे आ कुछो ना कान धरते अब ना खाइब का कल है कुछो ना आई हो भाई अब ना मान जी खाइब है अब ना खाइब यही में रहो भाई खोल दो गरुआ एक ले आई ना यही में रहो ते अरे खोल गरुआ के ले आई हो यही में रहो हाय हाय बहले बड़ा एगो तो यही में रहबे तबे जम देते यही में रहो थोड़ा हमरा के ना तोरे एकदम मन सहब मिल बा आदत तो थोड़ा आदत अब ना खाइब हां खोला हमरा के हो बुढ़ा काहे खोला रे ससुरा अब ना खाइब काहे खोला अब ना खाइब रहो अस्थिर जो अब ना खाइब अब ना हम जाते नहीं गौरी लेवे इज्जत रहो नमस्कार प्रणाम भैया हम रोवा सबके छोटका बेटा छोटका भाई रोवा सबके ये बतावल चाहतनी कि नशा वाला जितना भी सामान में पान गुटखा सिगरेट रोवा सबे ना खाई ई जानलेवा होला एकरा वजह से कैंसर फैलता हमनी के बीमारी भी फैलता गार्जियन हमनी के इहे समझावेले कि ई सब ना खाइल जाला हमनी के फिर भी गार्जियन के बात ना मान के ई सब खाते नहीं जाती जानलेवा बा हमनी के नशा मुक्त बनाई जा बिहार के। और नोचन बाबा कुछ बोली बाबा इस ससुर के मनावत हम परेशान बनी खैनी गुटका कहत नहीं भैया तहनी होलो खैनी गुटका मत खयालो यही खातिर वीडियो बनावल गइल हाँ खैनी गुटका मत खाइए अब वीडियो अच्छा लगे तो लाइक करी कमेंट करी और हमारा चैनल के सब्सक्राइब करी जो सही हमनी के वीडियो डाली जाए और वो सबके पहले ही नोटिफिकेशन मिल जाओ और वो सब हमनी के पहले वीडियो देख ली जाए।